चलो। थाली में धर के। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल मीनू साहू ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो आप मन? मस्त हो ना? मैं भी मस्त हबो। अउ आज मैं अपन ब्लॉग के शुरुआत 12 बजे करत हूँ संगवारी हो। देख सकत हो आप मन घड़ी ला, 12:15 हो गए हवे और मैं अभी नहा के आत हूँ। आज संगवारी हो बाल में मेहंदी लगाए रहे हूँ ना, ओकर कारण थोड़ा से नहाए में लेट हो गई, थोड़ा सूखे में, मतलब सूखे नहीं से बाल हा, ओकर कारण आज थोड़ा लेट से नहाओ संगवारी हो। तो आप मन हा वीडियो में बने रहो, आप मन ला दिखात हूँ आज का का करूँ तेला। तो संगवारी हो, शाम के बेरा हो गे हे, अउ अभी बजत हे 4:45। देख सकत हो आप मन घड़ी ला, 4:45 हो गए संगवारी हो। अउ आज के मौसम ला आप मन ला दिखात हूँ। देख सकत हो संगवारी हो, आज के मौसम ला कैसे दिखत तेला, पानी पानी दिखत हे अउ पानी गिरिस भी हाबे और धूप भी हो रहिस हे, पानी भी गिरिस हे, धूप भी हो रहिस संगवारी हो। आपके साइड पानी गिरिस कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ अभी मैं अपन काम वाम करहूँ, तो आप मन हा वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, शाम के बेरा हो गए अउ अभी बजत हे 6:45। देख सकत हो आप मन घड़ी ला। अउ मैं अभी तक कंघी नहीं करे हूँ, काबर कि मोर बाल सूखे नहीं है संगवारी हो, काबर कि मैं मतलब बाल है ना दोपहर में बांध के रख दे रहे हूँ, खुला नहीं रखे रहे हूँ ना, ओकर कारण सूखे नहीं है। तो ऐसे अभी घूमत हो बांध के। अउ ए साइड में बनात हो चाय, देख सकत हो आप मन हा। मैं चाय ज़्यादा नहीं बनाऊँ संगवारी हो, काबर कि मोला पीना नहीं रहा, तो मैं ज़्यादा बनाऊँ भी नहीं। मम्मी या फिर बहनी या फिर भाई ह बनाथे। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। त संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, मम्मी, बहिनी अउ पापा तीनों झन मंदिर जावत हे, शीतला मंदिर। देख सकत हो आप मन ह। ना दिन ना रात जागो, दाई तोर तैं चला, तैं झंडा चढ़ा, तैं पाँव पखारा हो। चलो। थाली में धर के। संगवारी हो, माँ पापा अउ मोर बहिनी ह मंदिर गिस हेवे, अउ अभी बजत हे 7:15। देख सकत हो आप मन घड़ी ला, 7:15 हो गए संगवारी हो। अउ अभी मैं बनाहूँ खाना। अउ आज बहुत दिन बाद मोर पापा पैसा दे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, बहुत दिन बाद पैसा दिसे मोला, मतलब अभी देते ही नहीं रिसे मोला पैसा, बहुत दिन बाद दिसे बे। तो संगवारी हो, अभी मैं खाना बनाहूँ। आप मन ला एक चीज़ दिखात हूँ, ये हरे पजल। आप मन ला ये बनाए ले आथे कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। एला बोलथे पजल। ये पजल गेम हे, मोला तो मजा आथे बनाए में। अउ मैं ह पूरा कलर ला एक साथ नहीं बना सको संगवारी हो, सिर्फ एक ही कलर ला बस बना सकथो। तो आप मन ला आथे कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो अपन 8:30 हो गए हे अउ ये साइड मोर खाना बनत हेवे, दिखात हूँ आप मन ला। ये साइड मोर चटनी ह बनत हे, देख सकथो आप मन ह। तो अभी हमन थोड़ा देर में खाबो संगवारी हो खाना, काबर कि टाइम तो हो गए, 8:30 हो गए हे पे। तो आज की वीडियो मैं यहीं तक एंड करत हूँ संगवारी हो। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही मोर वीडियो ह, छोटे से ही बनाहूँ संगवारी हो। तो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू संगवारी हो, चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।